Hello, hello. धराधरेरे माय वस करेवाळी याडी मर्यामा, गोरूरो परमपिता आराध्य दैवत, जगद्गुरु सेवालाल महाराज, अहिंसावादी जेठालाल महाराज, समाजेरे माई वेताणी की सद्गुणी सती सामका माता, दानशूर बामणलालजी महाराज, महान तपस्वी बाल ब्रह्मचारी संत रामरावजी महाराज, महाराष्ट्रेरो हितकारी, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक आणि आपण से तमाम काटखेडा ए तांडेर से नाये, साणे, नायक, कारभारी, आसामी, सरपंच, उपसरपंच मंडळी, बेटी वी, याडी भेन, भाई और बहनो, आजेरो कार्यक्रम एक निमतेर कारण लेम आयो। ए जाधव कुटुंबेर माईती हमार मातोश्री स्वर्गीय तोतीबाई रायसिंग जाधव, ए याडीरो 13 दनेर, 12 दनेर पूर्वी देहांत हुयो। आजेरो भगवानेरो नामेरो चिंतन आणि सवार अन्नदान। फार मोठो कुटुंब छ, पाच डोकरारो कुटुंब। आणि ये कुटुंबेर माई रायसिंग नाईक जरी हमार माई छेनी, अतेरो प्रथम नागरिक वेताणी गो, सरपंच पद ए गामेर भुसाताणी चलगो। आणि वो घराणेर माई, आवडा मोठे घराणेर माई रेवाळ डोकरी, वो डोकरीरो जीवन चरित्र कसे को विय, से गावगाडान चलायवाळ डोकरी। परंतु आज ई दुःख हमारे हुडियांग छ, दुःख वेणो साहजिक छ। जीवनेम काई रेगो भा, एकच बात आदर्श रेगी, गेले ते दिवस, आता राहिल्या ते आठवणी। ओ याडीर आठवण हमारे हुडियांग छ, बाकी काई छेनी। सुंदर असे तीन बेटा छ, जेर माई दत्ता भिया रायसिंग जाधव, हरिचंद भिया रायसिंग जाधव आणि माणिक भिया रायसिंग जाधव। अब माणिक भियारे बाबतेर माई जर आपण बोले, दोई पती पत्नीन अतरा भजनेरो गोडीवाळ मनक्या छ प्रेम भिया। कती कार्यक्रम होतो वो उनुरी दोईरी पती पत्नीरी जोडी हर कार्यक्रमेर माई, हर क्षेत्रेर माई रच वो। ओरमुळा आवडतो प्रत्येक सवार आपणे जनसंख्या कळी उपरती। प्रत्येकेर कार्यक्रमेम आयेवाळो मनक्या, जे याडी बापेर ऋण छ, जे विचार आचे छ, ओर घर असी संतती जन्मेन आवच। आणि ओर माई हमारी दी भेन छ, झिमीबाई रेवाळ कातरवाडी आणि आशाबाई रेवाळ मोहा, असो कुटुंब, ये कुटुंबेर जडण घडण करेवाळी याडी आज हमार माई छेनी। सेवा भाया मर्यामान प्रार्थना करी, प्रभु, याडीरो एक दुःखी जीव आत्मा तारे दरबारेम आयो, वोन सद्गती मळ, आची जागा मळ, पुनश्च ए जाधव कुटुंबेम ओरो जन्म भ, याडी मर्यामा सेवा भायार चरणेम प्रार्थना करन मारे भजनेर कार्यक्रमेन सुरुवात। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। तपस्वी रामरावजी महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। तन मनेती बलावू सेवालाल। मार कोई छेनी रे वाली। वाह भाई वाह। हा, हा, तन मनेती बलावू सेवालाल। मार कोई छेनी रे वाली। ए निर्गुण निराकार तुझी हरिहर। तुझची करेवाळो दाता दिगंबर। कोण ध्यान लगावू बाबा लाल रे। मार कोई छेनी रे वाली, टाळो मत। तन मनेती, मने भावेती बलावू सेवालाल। मार कोई छेनी रे वाली। समाजेर वाली कुण छ? समाजेर कर्णधार कुण छ? ये समाज पर छेंडी रखाडेवाळो कुण छ? करन तोन प्रार्थना छ। निर्गुण निराकार तुझी हरिहर। आकार छेनी, ओन उकार छेनी, विलांटी छेनी, ओन मात्रा छेनी, असो ऊ निर्गुण निराकार। आणि ऊ म्हणजे सेवा भाया। ओन प्रार्थना छ। तूच सिगरेवाळो दत्त दिगंबर। अब आपण क्या दिगंबरेन का बलाय बा? बरोबर छ? श्री सेवादास महाराज जना परीक्षा लिदो। सामकी याडीर सगाई किदो। पाचच वराडी लाईन करन को। कसोटी लिदो। पण 7000 वराडी लेगो। वो वेळे पर ऊ सती सामकी याडी, समाजेर अन्नपूर्णा देवी, वो दत्त शिखरेवाळेन प्रार्थना किदी अन 3.5 माप घऊरे माई 7000 वराडीन खराई। हर देश में तू, तेरा नाम अनेक, तू एक ही है। आपण जे भावनाती वोन देखिया, वोर माई ऊ प्रसन्न वच र। कारण मने भावेती बलावू सेवालाल। कोई छेनी र वाली, टाळो माता। ए राईरो पर्वत किदो पर्वतेर राई। तारे नाई देव छे दुनिया रे माई। हा, बेल फुल चढावू बाबालाल। कोई छेनी रे वाली। वाह भाई। मत कहो। राईरो पर्वत किदो, अरे पर्वतेर राई। ओन जत वखरडीर जागा विये, जत कोई कोनी बेसते विये, तो वत महल बांध नाकच। देखो आज भी जे झोपडीर माई अंधारो विये, ओर माई वजाळो कर दच र ऊ। राईरो पर्वत किदो अन पर्वतेर राई, तारे नाई देव छे ये दुनिया रे माई। छ काई सेवा भाया सरीको? छेनी रे। अरे, मोरे सरीकेर जीव बचावच ऊ। बरोबर छ? जुरी सरीकेर नौका लोट नाकच। हमार लोटेनी काई? लोटच। कारण म करू तारी पूजा, शुद्ध कर दे अंतरंग। आहा। लाख मोलेर जीवन मळो, येन मत लगा जंग। तारी पारस लगानी बाबालाल। कोई छेनी रे वाली, टाळो मत कहो। वाह भाई वाह। आहा, तन मनेती बलावू बाबालाल। अरे भाई बाबा। कोई छेनी रे वाली, टाळो मत कहो। म करू तारी पूजा, शुद्ध कर द अंतरंग। बाहेर अंग देखन काई करिया, उचेती हम बात दखाया। सेवातेती टापटीप रिये, पण माईती मनक्या मनेती आचो चावच। बरोबर छ? नी तो हम उचेती फक्त तारीफ कर दाता, काई प्रेम भ्या कतरा आचो छ न पच लार जातानी, वो रात्रा खराबच छेनी कच। बरोबर छ? तारीफ करेर वे तो अंतःकरणे कनती कर। म करू तारी पूजा, शुद्ध कर दे अंतरंग। लाख मोलेर जीवन मळो, येन मत लगा जंग। ई भंग वेजाय रे भिया, नाश वेजाय। कारण तारी पारस लगानी बाबालाल। मारो कोई छेनी रे वाली, टाळो मत कहो। मधुकर काळू राठोड, ए डोकरी याडीरो दुसरे नंबरेरो जमाई, ओर समिती सुद्धा ए भजने पर 51 रुपया देणगी दिनो, ओर बदल धन्यवाद। कारण तन मनेती बलावू सेवालाल रे। कोई छेनी रे वाली, टाळो मत कहो। ए जगेरो प्रतिपाल तोन मारू तुतुकारी। आहा, आन हुबो छू भिकारी, झोळी भर देस मारी। तुरा अनिल बलाव बाबालाल। कोई छेनी रे वाली, टाळो मत कहो। सेवा भायान प्रार्थना। आजेरे भजन कार्यक्रमेन सुरुवात छ भिया। थोडा थोडा वेळ आपण लेवाळ छा। मारे बादमा ये भजने पर कनेती जिव्हाळा आणि प्रेम द्यावाळो अंबादास दकानदार आपणो। आणि अतरा छोरा छ, केरी घर कार्यक्रम हे, वो हणू काही पचचाय प्रकाश महाराजरो, अनिल महाराजरो, मदन महाराजरो जिव्हाळा देवाळो छोरा छ ऊ। वा, वा। केरी घर प्रोग्राम, ओर घर चा पाणी बेस उठ विय। हा। लाताणीन छोडचू। वा, वा, वा। अंबादास केना के की काटखेडारो नाम। हा, हा, छच आपणे मुंडे पर। मुंडे पर आ जावच। आवे नी। असो मन मिळावू स्वभावेरो अंबादास दकानदार। ओर सामुती सुद्धा 50 रुपयार देणगी मळी। ओर बद्दल धन्यवाद छ भियाव। याडीरो वय जवळपास 100 कन वेगो विय। वा, वा। ओ डोकरीर आपण जना बॅनरे पर फोटो देखे। देखे नी। ओ परती वोरो चरित्र कळगो। आहा। डोकरीरो। वा, वा। रुबाबदार डोकरी। हाव नी। बरोबर छ? वा। जर नेणेर माई देखे, जर स्वरूप देखे तो लक्ष्मीरो स्वरूप देखावच। देखावच नी। अब आपण फोटो पर देखे तो बोलेर रेगीच फक्त। हाव नी। बरोबर छ? वा, वा। आवडा मोठो परिवार, आहा, प्रपंच थाटेवाळ, आज हमार माई छेनी। छेनी। ओर जागा कतीतरी? हा, ठाल दिखाव। ठाल छ, पण कतीतरी मेहनत छ, कतीतरी कष्ट छ। कसोटी छ। कसोटी छ। वा। अन जना कना तरी ई बाग बगीचा हा, हरो भरो। हरो भरो छ रे भिया। आवे नी। ओर लारेर पार्श्वभूमी जर विय। वा। रायसिंग नायकेर छ। आवे नी। अन हमार तोती याडीर छ। वा, वा, वा। बरोबर छ? आहा। कारण भजन को। वा। साल मीना भरान वेला खरान माने रे समजा। उपकार रे। ए साल मीना भरान वेला खरान माने रे समाचार। उपकार रे। ए साल मीना भरान। वेला करन। वेला करन। आहा। ओ मांडेच संसार, वोंदुरो फिटेनी उपकार। उपकार। ओ बापेन पूछ। आहा। जेर धोतीन कतरा दांड्या लागे विय। लागे विय। ओ याडीन पूछ। आहा। ओर घागरेन कतरी गाठ पडी विय। आवे नी। ओ दिन याद करो। याद करो, आज सकेर दन छ। वा, वा। पण वो वेलार माई, झोपडीर माई दन काढे छ रे, काढे छ। अंधारेर माई सुते छ। आहा। ओ दनेन आठवण करू लागत छ रे। वा, वा। कारण आहा। साल मीना भरन वेला करन रे। माने रे समाचार, ओंदुरो भेटे रे उपकार रे। ए साल मीना भरन रे वेला करन। माने रे समाचार, ओंदुरो भेटे रे उपकार रे। ए तीने जनम वा, वा। दुनिया बताए, आयो हरी गोदे म बटाए। लाल लोभेती आहा। तोन बटाए, पगे पगे म तोन जताए। अरे भाई बोल। देख होटो फरन रे वेला करन। माने रे समाचार, ओंदुरो भेटे रे उपकार रे। ए साल मीना भरन वेला करन। माने रे समाचार, ओंदुरो भेटे रे उपकार रे। दिने जलम। वा, वा। ई दुनिया बताए। बताए। आयो हरी। हा, हा। खांदे प वटाए। वटाए। मन दकावच। आवे नी। पण ओर परलो तोन दकाणू करन तोन खांदे पर बेसारो। वा, वा, वा। वो काई वेंडो रे काई? कोनी। कत बेसारो? माथे प कोनी बेसारो वो। खांदे पर। खांदे पर बेसारो। हा, हा। मन दकाई नी वो तेर दुनिया तू दे। देख सकी। वा। आवे नी। लाड लोभेती। शाबास। गोदे म बटाए। वा। अन पगे पगे म तोन जताए। तोन जताए। आहा। पेले गुरु जर विये तो याडीन बाप छ रे। बाप छ। हमनेन मार्ग बतायवाळ, हमनेन घडायवाळ। हो गुरुच पेले। वो गुरुच। वा। वो हमनेन आदर्श बतातानी चलगे। आवे नी। हमनेन रीति रिवाज बताए। आहा। हमनेन नातो तगातो बताए। बताए। नी तो हमनेन काई कळतो तो कुणसो काका छ? कुणसो मामा छ? कुणसो मामा छ? आवे नी। ऊच याडी की ई तारोच मामा छ। ई तारोच काका छ। जनाती हम वो मामाती प्रेम लगायचा। आवे नी। वो म्हणजे कुण? याडी। वो याडीन बाप छ रे। वा। कारण साल मीना भरन रे वेला करन रे। माने रे समाचार, ओंदुरो भेटे रे उपकार रे। ए साल मीना भरन रे वेला करन। माने रे समाचार, ओंदुरो भेटे रे उपकार रे। ए देगे गोरी। सियाळो उंदाळो कोनी आयो रखा मेरा कटाळो। वा वा। तारे सारे बाप जीवडान बाळो। वा वा। मत खाए से ओंदू ती टाळो। बोल भाई बोल। ए आसू भरन वेला करन रे। माने रे समाचार, ओंदुरो भेटे रे उपकार रे। ए साल मीना भरन वेला करन। माने रे समाचार, ओंदुरो भेटे रे उपकार रे। कोनी आयो। आहा। कामेर कटाळो कोनी देखे वो। शियाळो, उन्हाळो। उन्हाळो। हा। तारे सारू बाप जीवडान बाळो। शाबास। पण मत खायस र ओंदुती टाळो। ओंदुती टाळो। वा। जीवेर होळी किदेच रे वो। आवनी। तळ हातेन फोडा पडेच। हा, हा। मारो प्रपंच परिवार सुखेम रेणू करन। वा, वा, वा। संतती पर ध्यान रखाड़ेवाळ वो याडी बाप छ। छ, छ। बरोबर छ? आवनी। मार बेटा, मार बेटी कु सुखेम रेणू। हा, हा। मार पोती पोत कु सुखेम जाणू। वा। ई कुण सोचे? याडी आणि बाप। याडी आणि बाप सोचे छ। वा। अनंत असो उपकार छ। ये शरीरेर चामडेर जोडा। जोडा जर बनातानी ओनेर पगेर माई नाके, हा, तरी ऋण फिटेनी। तरी ऋण फिटेनी रे भिया। आहा। माणिक राय सिंग। हा, ए याडी बापेर भजने पर याडीरो बेटा नानक्या माणिक रायसिंग जाधव, ए माणिक भियार सामुती याडीर आत्मान शांती मळू करन 51 रुपयार देणगी दिनो, ओर बदल धन्यवाद। हा, हरिचंद जोगाराम राठोड, रेवाळो वरोली, ए डोकरी याडीरो पोतो जमाई, ओर सामुती सुद्धा 51 रुपयार देणगी मळी, ओर बदल धन्यवाद करन। हा। बोले चालेरो। हा, हा। हा, हा। तोल शिकाये, बोल, बोल। रुकी गाडी अंग धकाये। बोल, बोल, बोल। वेगो मोठो। हा, हा। वाया करन लाये, घरेरी चाबी तोन झलाये। देख होटो फरन रा, वेला करन रा। मांडे रे समाचार, उंदुरो बेटे रे उपकार रे। ए साल बिना भरन रा, वेला करन रा। मांडे रे समाचार, हा, हा, हा। उंदुरो बेटे रे उपकार रे। ए, बोले चालेरो तोन शिकाय। वा। अरे रुकी गाडी आंग धकाय। आंग धकाय। आहा। वेगो मोठो वाया करन लायन घरेर चाबी तोन झलाय। संपत्तीर तिजोरीर चाबी आपणेन याडी बाप दच। दचेनी। जे कमाय जकोण वरो अधिकार आपणेन दच। दच। आणि वो अधिकार मळेर बादम आहा। जो हमनेन अधिकार दिनोच, शाबास। ओर जर जतन कोनी करतो विय, हा, आपच कामेर छे। पछ वोन जन्म देन काही अर्थ छे। अर्थच छे। बरोबर छ? आहा। जे संपत्तीरो मालक तोन बणा नाकच। वा, वा। आणि वो याडी बापेर दयनीय अवस्था वेती भिया। हा, कामेर छेनी। कामेर छेनी रे भिया। आहा। करतानी आजेर गरज छ। छेनी। हा, नरसिंग जाधव, ये डोकरी याडीरो बेटा, ओर सामू सुद्धा 51 रुपयार देणगी मळी, ओर बदल धन्यवाद करन। वा। याडी बापे पर रकाडेस ध्यान, आहा। मत भूलेस लारेर दन। वा, वा। ओ दनेन आठवण कर रे भिया। आहा। तारे सारू वो वा। हिंडे वन वन, मत दुखायेस ओंदुरो मन। जरूर। जे दन अंतकरण दुग्गो रवी, आहा, वो दन समजलं तार संपत्ती ढासळगी। हावनी। बरोबर छ? वा। तार प्रगतीर एक प्रकारे सीडी हा, खसगी। खसगी। आहा। वो दन तोन कळेवाळ छ रे भिया। हावनी। ओ चलगे मरण र, वेला करन र। मांडे रे समाचार, उंदुरो बेटे रे उपकार रे। साल मिना भरन र। वेला करन मांडे रे समाचार। वा, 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 वा। उंदुरो बेटे रे उपकार रे। ए भिया ओ, साल मिना भरन र, वेला करन। मांडे रे समाचार, उंदुरो बेटे रे उपकार रे। साल मिना भरन र, वेला करन र। मांडे रे समाचार, उंदुरो बेटे रे उपकार रे। आहो। अब तम कियो, वा। ई कती जर गो तो छोरा ई याडी बापेर भजने पर जास्तीत जास्त ताव का, मारा तो प्रेम भियान मालूम छ। हावनी। मार मांडणच वोते ती रच भजनेर। हा, हा। अन का मांडू छु मा? कारण। वा। कारण छ वरो। हावनी। कारण मार जडण घडण जर किदी वे तो मारी याडी किदी छ। शाबास। कोण? तारी याडी। मारी याडी जडण घडण किदी छ। हा, हा। म्हण यावडी भरी वात कोनी आती ती। हा, भजन कळेवाळ। हावनी। हावनी। इसे घडाई वे तो कोण घडाई? तारी याडी घडाई छ। याडी घडाई, अब मार बाप रेगो छ। वा, वा। कोण? मार डोकरा। रेगो छ। अब डोकरा रेगो छ। अब तार काई विचार तो वाया करेल दुसरो। ये बोलतो मत बोल रे। अब डोकरा रेगो छ, काई विचार छ बापाचं? अब वाया काई करायचं डोकरा, मार डोकरा थकती बायरी वेगी बेटा। कोणी डोकरा रेगो छ, मग काई करेल बाप? अब डोकरा रेगो छ रवि। हा, हा। आणि वो डोकरार सेवा। हा, जागे पच। बेटी जागे पर कररो छु मा। हावनी। जागे पच दात घसेन मंजन, मुंडो धोयन जागे पर पाणी। जागे पर चहा। जागे पर चहा। जागे पर नाश्ता। जागे पर नाश्ता। 7:15 वाजता। 7:15 वाजता। परबाती जागे, लगे 10 वाजता जेवण। लगे 10 वाजता जेवण। 11 वाजता दोई जणा करच नवण। तमार जेवण हे पण डोकरी हानूच। फगू पडाचा। हा, हा, दोपेरी चहा। बिलकुल। 4 वाजता नाश्ता। 4 वाजता नाश्ता। आजी सांगो 8 वाजता जेवण। आजी जेवण। हा, हा। आजी मंजन सुरू, परबात निकळे बराबर। आणि एकेच जागेप बरोबर छे नी? जागेप चाया, जागेप नाश्ता, जागेप दूध, जागेप बाटी, जागेप नवण, जागेप का छ, तम विचारून घ्या का ती प्रेम। का छ म्हणजे वोरो बेटा लाल मछुर। एके जागेप का खरारो छ, मालम छे ते मन। का? टेंपा मारन कडस तोळी तो डोकरा एकेच जागेप बेटोच कचा आवाज। ए, मारे सरीक औलाद छेनी रे मा। अरे हानू छेनी महाराज, मारो कोनी, मारो बकरान लागो डोकरान, करन डोकरा जागेप छ। तार सरीक भजन्यान लाडो म्हणजे महापाप छ बेटा। व्यवस्था मस्त बतारो। कारण आजेर गरज छ। हा, हा। कारण ये याडी बापेर भजने पर या दुर्गादास राठोड, भारंबा तांडा, वोर सामती 21 रुपया, ताराचंद जेमला राठोड नाईक, वोनूर सामती 11 रुपया, रमेश नरसिंग राठोड, बेलगव्हाण 21 रुपया, सीताराम आडे, जिलकरीहून 21 रुपया, प्रेमदास सखाराम चव्हाण 21 रुपया, स्वर्गीय ताराचंद नानू जाधव येनुरे स्मृती प्रीत्यर्थ छोरार सामुती 21 रुपया देणगी मळी, धन्यवाद। देवराव खेमा राठोड खेरडा, पोत जमाई खेडी। देवराव खेमा राठोड खेडी, पोत जमाई, वोर सामुती 21 रुपया, मनोहर ताराचंद जाधव, याडीरो पोतो 21 रुपया, गजानन ताराचंद जाधव, याडीरो पोतो 21 रुपया, संतोष ताराचंद जाधव, ऊ सुद्धा डोकरी याडीरो पोतो 21 रुपया, हरिचंद रायसिंग जाधव, याडीरो बेटा, वोर सामुती 21 रुपया, कैलास मणिराम पवार भारंबा तांडा, उनूर सामुती 21 रुपया, दत्ता भिया मोतीराम पवार, रेवाळो हुडी 21 रुपया, देवराव नरसिंग राठोड, बरोबर छे नी? देवराव हरसिंग राठोड वोर सामुती 21 रुपया, आत्माराम धनाजी जाधव 21 रुपया, संदीप भिया पवार कातरवाडी, ढोलकी सम्राट संदीप भिया सामुती 21 रुपया, कुंडलिक दत्ता जाधव याडीरो पोतो वोर सामुती 51 रुपया, दिगंबर धनजी जाधव वोर सामुती 11 रुपया, मनोहर भोजू चव्हाण 21 रुपया, संतोष सकरू राठोड रेवाळो कासोळा 21 रुपया, वंदनाबाई संतोष राठोड रेवाळो कासोळा 21 रुपया, स्वर्गीय बळीराम सोमला राठोड येन स्मृती प्रीत्यर्थ कुटुंबे सामुती 21 रुपया, ठाकूरसिंग उमला राठोड नाईक वोर सामुती 11 रुपया, मोहन उमला राठोड नायक वोर सामु सुद्धा 11 रुपया देणगी मळी, वोर बद्दल धन्यवाद। मारे भजने पर हमारो तंटा मुक्तीरो अध्यक्ष हुडीवाळो प्रेम भ्या, ए प्रेम भ्या सामुती एक शाबासकी करतानी हमारे पूर्ण मंडळीने 51 रुपया देणगी द, वोर बद्दल धन्यवाद। ओनूर साथोसाथ अनुसयाबाई हरिचंद राठोड, रेवाळ वरोली, वोर सामुती 51 रुपया, मांगीलाल जाधव 21 रुपया, गणेश भ्या मेरसिंग राठोड 21 रुपया, उत्तम धनजी जाधव वोर सामुती 21 रुपया, दत्ता भ्या भेका राठोड 21 रुपया, विजय नानू राठोड 21 रुपया, माधव नृसिंग जाधव देवी तांडा उनूर सामुती 21 रुपया, शिवाजी श्यामा राठोड देवी तांडा 21 रुपया, कैलास भ्या मणिराम पवार भारंबा तांडा 21 रुपया, साहेबराव भ्या प्रल्हाद जाधव 21 रुपया, किसन नरसिंग राठोड ठेकेदार एर सामुती 51 रुपया, बाबूसिंग भ्या रामजी आडे 21 रुपया, नामदेव बाबूसिंग आडे 21 रुपया, मोहन भ्या लच्चू चव्हाण 21 रुपया, उदल मोहन जाधव 21 रुपया, उमला थाबरा चव्हाण देवी तांडा देववाडा, देववाडा उनूर सामुती 11 रुपया, अनिल मधुकर जाधव 21 रुपया, श्याम धर्मा राठोड मांडवा 21 रुपया, प्रल्हाद भ्या नथू राठोड काटखेडा उनूर सामुती 51 रुपया, उत्तम भ्या तुकाराम राठोड काटखेडा उनूर सामुती 101 रुपया, रावजी रेवा राठोड ये भ्यार सामुती 21 रुपया आणि माणिक रत्ना आडे वोर सामुती 21 रुपया। ओनूर साथोसाथ किशन रामजी आडे ओनूर सामु सुद्धा 51 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। कारण आजेर गरज छ। चालतो देव मनेम भजेस, याडी बापेन घरेम पूजेस। वा, वा। कत पूजची? घरेम। घरेर माई। वा। हनुमाने पर टोकणेती पाणी नाकीस आणि बाप पाणी पाणी करन जीव छोडतो वे तो येर आवडा पाप कती छेनी रे। छेनी। बरोबर छ? देवी देवेन लेजातानी निवद मेलतो वीस। वा। आणि वो याडी घरेम भूक सोती वी। कामेर छेनी। वो काई कामेरो छेनी रे। कारण जगेन देखन मत लाजेच। शाबास। आणि सदा वोंदून हुरदेम रेदेच। वा, वा, वा। हरदेर माई जेरकन याडी बाप छ, ओर आवडा धनवान कोई छेनी। जगेम छेनी। कारण एवढी खेना खे। वा। जीवनेर माई आयेर बाद मा। हा, हा। जे याडी बाप छ, वा, वा, वो याडी बापेर जे घरे मा जे कुटुंबे मा सेवा वेती वे रे वा। हा, हा। रवी, वा। वो कुटुंब देख आणि वो घर देख। हरो भरो दिसावच। हरो भरो दखावच। आवनी। बरोबर छ? हा, हा। कारण ए जीवनेर माई आये छो भियाव। शाबास। ई दुबार जीवन मळिये येर काई केतु आईनी। हा। एक वणा जीवन मळो। वा। ए जीवनेन कूं रकाडणो छ। हा, कसो रेर छ। अन कसो रेर छ। आपापणे कनच छ। अन संत ऊच के, आपली आपण करावी सोडवण। सोडवण। हा, हा। हा। आवनी। लुटलिया लुटारू धन मान तारो, लाख मोलेरो सामान हो। हा, हा। लुटारू धन मान तारो, लाख मोलेरो सामान तारो, लाख मोलेरो सामान। लुटलिये लुटारू धन मान तारो, लाख मोलेरो सामान हो। हा, हा, हा। लुटलिया लुटारू धन मान तारो, लाख मोलेरो सामान तारो, लाख मोलेरो सामान। हो। येरे माई सोनो चांदी, ये मा भारे हीरा मोती। येरे माई सोनो चांदी, ये मा भारे हीरा मोती। बोल। भूल पड जाय तो जिंदगी जाय रोती। भूल पड जाय तो जिंदगी जाय रोती। भूल पड जाय तो जिंदगी जाय रोती। ओ प दिनो काई रे तू ध्यान तारो, लाख मोलेरो सामान। हो। हा, हा, हा। लुटलिया लुटारू धन मान तारो, लाख मोलेरो सामान तारो, लाख मोलेरो सामान। लुटलिये रे लुटारू धन मान। तारो लाख मोलेरो सामान हो। हा, हा, हा। लुटलिया लुटारू धन मान तारो, लाख मोलेरो सामान। पछ कुणसो सामान? कुणसो? तार घरे माईर काई सोनो चांदी? कोनी। हा, हा। काई ले जायवाळ छ तार घरेर ततका? ले जायनी। ले जायनी। ज्यार बाजरी। पछ लुटिये कुणसो? 3.5 हातेर नरदेर काया। हा, हा। येर माई माल छ रे भडा। छ, छ। येर माई सोनो चांदी, एम भारे हीरा मोती। वा। एम लाखेसी हा, हा। माल छ। हा, छेनी। मालम छ? वा। सारी वात मळ जाय तमने, किडनी मळेनी प्रेम भिया। हा, कधी मळेनी। कवडी मोलेर छी। अनमोल छ। आणि वो किडनी संभाळ करेर जबाबदारी तार। हा, आपण छ। आपण, आपण छ। येर माई वायरिंग अतरी छ। भयानक। एक वायरिंग जर टच वेगी, हा, हा। येर कना काई वेजाय केतु आईनी रे। आवनी। येर माई सोनो चांदी, एम भारे हीरा मोती। हा, हा। भूल पड जाय तो जिंदगी जाय रोती। भूल पड जाय तो जिंदगी जाय रोती। ओ प दिनो काई रे तू ध्यान तारो। लाख मोलेरो सामान हो। वा भाई वा। लुटलिया लुटारू धन मान तारो। लाख मोलेरो सामान। हे मा आचो नाक रे भडा। आवनी। येर माई। हा, हा, आचो। ओरिजिनल पेट्रोल वापर। वा, गाडी ॲव्हरेज दच। गाडी ॲव्हरेज दच। ॲव्हरेज मिरच, कव्हरेज मिरच गाडी। बरोबर छ? हा। आणि येर माई घासलेट जर नाकीस, हा, हा, टाइम पार्टन पार्ट दानो दान वेजाव छ रे। दिनो छ भगवान जग देखे सार आंखी। हा, हा, हा। दिनो छ भगवान जग देखे सार आंखी। बोल, बोल। आचो खोया भलाई पचाय सार टाकी। आचो खोया भलाई पचाय सार टाकी। हा, हा, आचो खोया भलाई पचाय सार टाकी। ओर लागो काई रे निदान तारो, लाख मोलेरो सामान हो। हा, हा। लुटलिया लुटारू धन मान तारो, लाख मोलेरो सामान तारो, लाख मोलेरो सामान। ए, मीठेती मीठो पाणो, सरकेती मुंडो बण। मीठेती मीठो पाणो, सरकेती मुंडो बण। हा, हा। खारो छ क फीको जीभेन चव कळ। खारो छ क फीको जीभेन चव कळ। खारो छ क फीको जीभेन चव कळ। येरो मत करे छ दानो दान तारो, लाख मोलेरो सामान हो। हा, हा। लुटलिया लुटारू धन मान तारो, लाख मोलेरो सामान तारो, लाख मोलेरो सामान। संत बरखा बरखान के नाके। वा, वा। सेवा भाया सुद्धा बरखान को। कोनी। तर मारे भजने पर शीतलबाई केशव राठोड, ये मार बाईर सामुती ये भजने पर 21 रुपया देणगी दिने, ओर बदल धन्यवाद। करन भजन को। हा, हा। ए भिया, वा। दिनोच भगवान जग देखे सार आकी। जरूर। दुनियान देख, हा, हा। याडी बापेर स्वरूप देख, भगवानेर रूप देख। देख ल। आकी आछी री। आवनी। आणि येन वरपर जर फेरीस तो। हा, हा, भोकन येतानी बेटोरीस। तार हातेती तूच घात करलीस रे। आवनी। वा। हा, हा। दिनोच भगवान जग देखे सार आकी। जरूर। वा। आचो खोया भलाई पचाए सार टाकी। आचो खोया भलाई पचाए सार टाकी। फायबरेर टाकी फुट जावच। आहा। लोखंडेर टाकी सड जावच। अन भगवान ई टाकी दिनो प्रेम भ्या। आहा, जल्दी सडेनी। एम चार पाच पुरणेर पोळी। हा, पच जावच। पच जावच। अन 12 घंटा बच जावच। वा। पचगी जोको 12 घंटा बचच वो माई। येर माई आजी। आहा। गड्डा गोबी। पच जाव। बरोबर छ। हुंडियाळो हाडका पच जाव। ई बरोबर छ। रेताळू गाजर पच जाव। कतरी आज दिनो टाकी। आवनी। ई कनाई लिखीच भी कोनी। अन वो टाकीर किंमत कोनी कर रे हा। हा, छेनी आपले कन किंमत। बरोबर छ? हा, हा। ई देह मळो। वा। उत्तम भिया सवाई आडे, रेवाळो कातरवाडी, ये बापूर सामुती 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद। खिरुसिंग आला नाईक, ये बापूर सामुत सुद्धा ये भजने पर 51 रुपया देणगी दिनो, धन्यवाद। दत्तराव रायसिंग जाधव, ये याडीरो मोटो बेटा, ओर सामुती 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद। हरिचंद रायसिंग जाधव, ये याडीरो दुसरे नंबररो बेटा, ओर सामुती 51 रुपया देणगी मळी, ओर बदल धन्यवाद। करन, हा, वेळ वेती आवगी, तू काई लागती कुछ का मत। आशाबाई मधुकर राठोड, ये याडीर नानकी बेटी, ओर सामुती 51 रुपया देणगी मळी, ओर बदल धन्यवाद। पछे टाकीन रखाणो आपणे हाते आपणे हातेम छ। छेनी। येर पिसा देन मळो काई? पिसा देन मळो काई? तर मोल लिदे काई? हा। फुकट मळो, फुकट। फुकटच आहेच। पछी फुकटेर छ करन फुकटेम गमावा काई? कोनी। येन किंमत लागणू र। वा। रायसिंग नायक किंमत लगान चलगो। चलगो। तोती याडी। हा, किंमत लगान चलीगी। तू येन किंमत लागी छा भिया। हा। फुकटेर छ फुकटेम मत गमाव। वा, वा। येन कामी लगाव। लगाव। एम सारी वात पचच। हा। आणि एक वात पचेनी, ऊच फक्त वात पचेनी पेटे माई। हा। वात? पचेनी, आतेरोत लगेच लगादच। लगादच। आवनी। बरोबर छ रवी? हा। एम पचणो गरजेर छ रे। छ, छ। मिठेती मिठो पणो, चरकेती मुंडो पळ। शाबास। खारो चक फीको जीभेन चव कळ। खारो चक फीको जीभेन चव कळ। हातेन कळेनी, हातेन भोबरो कळच। हा। पण जीभेन सेज कळच। सेज कळच। वा। अन आवडी मशीन येर माई दिनो, दिनो नी। वो मशीनेर किंमत कोनी कर रे हम। आहा। बरोबर छ? वा। कारण ए मनक्या, आवनी। हित या हितेरी वात कान सांभळत। हा, हा, हा। हित हितेरी वात कान सांभळत। वा, वा। तेन आट कोनी आयो ऊ कदिया मळत। आट कोनी आयो ऊ कदिया मळत। आट कोनी आयो ऊ कदिया मळत। घरवाळेती वेरोची बेमान। तारो लाख मोलेरो सामान हो। आहा। लुटारो धनमान तारो लाख मोलेरो सामान। तारो लाख मोलेरो सामान। आहा। हित या हितेरी वात कान सांभळच। वा वा। ई एक साधू छ। छ नी। बरोबर छ? आहा। संत महात्मा येन साधू केगे भिया। के नी। ई आता सांभळच। वा। घर जातानी प्रसार करच। करच। अन कतरी मोलेर काम दिनो हमनेन। एक नंबर। हित या हितेरी वात कान सांभळच। वा। जेन आट कोनी आयो ऊ कतिया मळच। जेन आट कोनी आयो ऊ कतिया मळच। कुकडीन कान, बळदेन कान, मनक्यान कान छ। शेळीन कान छ। फक्त एक असो प्राणी छ, वोन कान छेनी, ऊ छ साप। साप। बरोबर छ? आवनी। फक्त सापेन छेनी कान। छेनी भिया, स्पर्शे पर फक्त वो वळखलच। आहा। अगर वोन कान र, हा, तो केरी चोटेम कोनी पडेवाळ र वो। वा। बरोबर छ? आवनी। कारण आजर गरज छ। छ। बोल मंजुळ वाणी प्रभुरो लेल नाम। आहा। मनोहर भिया भोजू चव्हाण, ए बापूर सामुती 51 रुपयार देणगी मळी। धन्यवाद। वा। बोल मंजुळ वाणी, प्रभुरो लेल नाम। बोल, बोल। हातेती कर काम र, पगेती घर धाम। हातेती कर काम र, पगेती घर धाम। हातेती कर काम र, पगेती घर धाम। केरो अनिल सामळ इनसान, तारो लाख मोलेरो सामान हो। हा, हा। लिया लोटारो धन मान, तारो लाख मोलेरो सामान। तारो लाख मोलेरो सामान, तारो लाख मोलेरो सामान। हा, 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 हा। करणी भजने पर आनंदा भिया रामसिंग राठोड, ए बापूर सामुती भजनी मंडळीन 51 रुपयार देणगी मळी, ओर बदल धन्यवाद छ। वेळेरो बंधन छ। मारे बादम प्रकाश महाराज वामनवाडीकर वो आये आणि आपणो कार्यक्रम सादर करिये। म मारे पुरता आता थांबू छूं। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद। लिस्ट वाच लो नी।